उतारव उतारव, राम जी की आरती उतारव उतारव, रामायण की आरती। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। राम जी की आरती भवसागर से तार के। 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 उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। आरती श्री रामायण जी की। कीरति कलि कललित सिय फीकी। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। बरनि पवन सुत कीरति नीकी। गावत वेद पुराण अष्टादस। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंश सम्मति सबही की। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कविवर जु बखानी। काग भुसुंडि गरुड़ केहि की। कलि मल हरन विषय रस पी की। सुभग सिंगार मोती जू बती की। दलन राग भभमोर अमी की। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलि कललित सिय फीकी। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। राम जी की आरती पापियों को तारती। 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 उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। उतारव उतारव राम जी की आरती, उतारव उतारव रामायण की आरती। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी च सहितं नमामि, भवं भवानी च सहितं नमामि। ॐ यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रतिक्षणे पदे पदे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। सियावर रामचंद्र की जय। जय। बोलिए हनुमंत लला महाराज की जय हो। राधे। श्री राधे, श्री राधे, जय जय श्री राधे। अउ कर थोड़ा सीटी मारी, ज्यादा में, ज्यादा में सीटी मारी। श्री राधे, जय जय श्री राधे। चल, चल, चल। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। शरण सर जी, आपके माइक्रोफोन ठीक हो गए हैं? आपके माइक्रोफोन ठीक है, देख लो एक आध कनी कहूँ। मनीष, देख दो भाई इधर को थोड़ा से, बीच में जो है ना अवरोध नहीं होना, कम ज्यादा मत हो, जो बेस एक बार जो बना दी हो उसी में। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हमर मातृशक्ति मन आरती में सम्मिलित होइन, आप सब ला साधुवाद हे, धन्यवाद हे। और चलिए, बहुत ही पावन प्रसंग पर आदरणीय हमर शरण सिंह जी के बहुत ही शानदार प्रस्तुति आप सबके बीच में होही। एकर बाद में जेन प्रस्तुति आपके बीच में होही, वो संत मन भी हमर आगमन धन्य धरा, पुण्य धरा धाम मक्का टोला में आगमन हो गए हे। स्वर धारा मानस परिवार तुलसीपुर राजनांदगांव भी बिल्कुल जुड़े बर तैयार हे। एकर बाद की प्रस्तुति उंकर क्रम बन चुके हे और हमर बीच में उंकर आगमन भी हो चुके हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। सद्ज्ञान का जब फूल खिलेगा, सद्ज्ञान का जब फूल खिलेगा, पाखंड का भूखंड हिलेगा। मंदिर में या मस्जिद में पटक ले सर, भगवान तो अपने अंदर ही मिलेगा, भगवान तो अपने अंदर ही मिलेगा। लीजिए, मंच सादर समर्पित। शिव मेरी जिंदगी है, शिव मेरी जिंदगी है, तू ही राम, तू ही श्याम, तू ही गणपति है। शिव मेरी जिंदगी है, शिव मेरी हर खुशी है। बोलिए हनुमंत लला महाराज की जय हो। सदन सुंदर बदन गणनायक महाराज। सिद्धि सदन सुंदर बदन गणनायक महाराज, दास आपका हूँ सदा कीजै जन का काज। अर्जी है, अर्जी है, अर्जी है राम प्रभु मोर अर्जी है राम, हरि मोर अर्जी है राम। बोलिए हनुमंत लला महाराज के जय हो। अर्जी है, अर्जी है, अर्जी है राम, अर्जी है, अर्जी है, अर्जी है राम, प्रभु मोर अर्जी है राम, हरि मोर अर्जी है राम। अर्जी है, अर्जी है, अर्जी है राम, अर्जी है, अर्जी, अर्जी है राम, प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम, प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम। प्रथम तोर पाँव ला, पार लगाबे मोर नाव ला। प्रथम तोर पाँव ला, पार लगाबे मोर नाव ला। राघव जी तोर मर्जी है, मर्जी है, मर्जी है राम। प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम, प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम। माया के चक्कर म भाग जारबो, माया के चक्कर म भाग जारबो, करम करम ला मैं आनी बानी, आनी बानी, आनी बानी। भव के बंधना ला आके तेहा छोड़, भव के बंधना ला आके तेहा छोड़, होगे हवंव मैं हा हलकानी, हलकानी, हलकानी। अब नहीं छोड़ा तोर पाँव ला, तोर कृपा के छाँव ला। अब नहीं छोड़ा तोर पाँव ला, तोर कृपा के छाँव ला। दर्शन भजन बिना फर्जी है, फर्जी है, फर्जी है राम। प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम, प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम। दानी भिखारी अउ रानी राजा गा, दानी भिखारी अउ रानी राजा गा, जाना हवय सब ला आरी पारी, आरी पारी, आरी पारी। जाबे अकेला ते अम दुआरी गा, जाबे अकेला ते अम दुआरी गा, संग नहीं जाही गा तोर नारी, तोर नारी, तोर नारी। दानी भिखारी अउ रानी राजा गा, दानी भिखारी अउ रानी राजा गा, जाना हवय सब ला आरी पारी, आरी पारी, आरी पारी। नहीं मिलही अब दाव गा, एला झन गमाव गा। नहीं मिलही अब दाव गा, एला झन गमाव गा। दर्शन भजन बिन फर्जी, फर्जी है, फर्जी है राम। प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम, प्रभु मोरे अर्जी है राम, हरि मोरे अर्जी है राम। प्रथम मैं तोर पाँव ला, पार लगाबे मोर नाव ला। परथों मैं तोर पाँव ला, पार लगाबे मोर नाव ला। भजन बिना तन फर्जी हे, फर्जी हे, फर्जी हे राम। प्रभु मोरे अर्जी हे राम, हरि मोरे अर्जी हे राम। प्रभु मोरे अर्जी हे राम, हरि मोरे अर्जी हे राम। प्रभु मोरे अर्जी हे राम, हरि मोरे अर्जी हे राम। प्रभु मोरे अर्जी हे राम, हरि मोरे अर्जी हे राम। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। पावन ग्राम मक्का टोला के जम्मो नर अउ नारी, जन मानस गंगा ल लानी, करके मेहनत भारी। पइयां परत हंव चरण कमल ला, सबके आरी पारी। अउ का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा ल लनइया आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भइया, इहां के वरिष्ठ जन, माननीय सरपंच, उपसरपंच, पंच पटेल महोदय जी, समस्त पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, करुणामयी, ममतामयी मोर महतारी, मोर दुलौरिन बहिनी, लवकुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अउ अपन सारगर्भित वाणी, ओजस्वी, तेजस्वी अउ प्रखर वाणी से ये धर्म मंच ला गति प्रदान करइया परम सम्मानित संचालक गुरुदेव जी बड़े भइया, अउ यूट्यूब चैनल के माध्यम से पूरे विश्व में प्रसारित करइया कैमरामैन बंधु, अउ आप सबो के श्री चरण कमल में हमर जय शंकर मानस परिवार ग्राम चिखली, जिला गरियाबंद के जम्मो सदस्य मन के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम। जात हो दाई हो? हाँ। एकदम खुल्ला खुल्ला लागथे तब गोठियाल घला नहीं होय। प्रेम से बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। लंका कांड में चर्चा करबो, दोहा क्रमांक 20। अब बड़ अकन मॉनिटर हो गे, कते कर मोटा, कते कर पतला, कते कर कइसे कइसे आवाज आत हे, समझ नहीं आत। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। अब लंका कांड में गोसाई तुलसीदास जी महाराज का लिखे, प्रणत पाल रघुवंश मणि त्राहि त्राहि अब मोहि। प्रणत पाल रघुवंश मणि त्राहि त्राहि अब मोहि। आरत गिरा सुनत प्रभु अभय करे के तोहि। भज ले हरि हरि रे पगला भज ले हरि हरि रे मूरख भज ले हरि हरि। एक बार फिर से भगवान राम हा, रावण हा समझ जही तो खून खराबा नहीं होय, अइसे कहिके दूसरइया मर्तबा, दूसरइया बार एक ठन अउ दूत ला भेजत हे। पहिली एक झन अउ दूत भेजे रिहिसे, दूसरइया बार अउ दूत भेजत हे। पहिली गे रिहिस ते हनुमान जी हरे, अउ दूसरइया बार गिस ते ह कोन हरे? अंगद जी महाराज। अउ रावण ल जाके कथे, भगवान हा शरणागत वत्सल हे रावण, ते मोर कहना मान अउ सीता ल वापस कर दे, अउ तिनका दबा के ते जा, भगवान तोला क्षमा कर दिही। अब्बड़ दयालु हे, अब्बड़ कृपालु हे, अब्बड़ कृपालु। ए तो रिहिस गोसाई तुलसीदास जी के बहुत सुंदर सा भाव। आवव इही लेके नेव फरिया के देखो संगवारी हो। ओकर पहिली एक बार जतका झन भी हो जोरदार जयकारा लगाव। अबे डहार ला देखो ना। हाँ। तुमन ला सुनाए बर आए हन, तुमन जतर खतर देखत रहो, थोड़े बनी। एक तो वइसे भी कम संख्या, गोधूली बेला में हमरे मन के किस्मत रिहिस, कइसे करबे, है नी? चल एक बार जोरदार जयकारा, अभी अभी भगवान के आरती हो हे। बोलिए शंकर भगवान के जय हो। लेन सबो झन टांगोन हाथ। सब झन के हाथ अइसे ऊपर होना चाहिए। ए दिल देखो न वो मम्मी, हाँ, सबके ऊपर होना चाहिए। जेकर जुड़ गे दोनों हाथ, जेकर हो गे हाथ ऊपर, ओकर जिंदगी बन जाथे सुपर, सुपर से भी ऊपर। अउ जेकर जुड़ गे दोनों हाथ, ओला मिल जाथे रघुनाथ। सबसे निवेदन, बजरंग बली महाराज के, शंकर भगवान के, अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद के, अपन अपन घर वाला की। कइसे नइ उठाए मैं, वो खाल्हे डहन कर दे। थोड़ा बहुत अउ चलबे करतिस, एक तो गोधूली बेला, ये डहन डंग डंग अउ। वहू जरूरी हे, लेकिन एक कनी सबो डहन डिस्टर्ब होवत हे नहीं का? राम कथा का एकदम शांति चित्त से सुनबे तब आनंद आथे। रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए। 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 भव ले पार जाए बर, भव ले पार जाए बर, रामायण एक नौका ए, रामायण ह गंगा ए। रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए। रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए। रामायण ह गंगा ए, रामायण ह गंगा ए। राधे राधे। श्याम से मिला दे। का बोलना हे आप मन ला? राधे राधे। मैं कहूँ राधे राधे, तुमन ला का कहना हे? श्याम से, श्याम से मिला दे, आराम से मिला दे, हे नहीं भाई? चलो तो एक बार राधे राधे। कोने चाय पिया दे कथे ते। चले, बढ़िया बात, बड़ा आनंद आतिस वो, बड़ा मस्त मार्मिक प्रसंग रहिस। लेकिन काय करबे, लगे राम दरबार तभो ले लागथे खाली खाली, खाली खाली लागथे नहीं। हैं? अभी तुमन जयकारा केहे हो, पति के नाम केहे हो, त खाल्हे डहन हाथ ला कर देव। नी बनही वो पति के जयकारा केहे? बनही नी? तुहर बर तुहर पति का हरे? का हरे बताओ ना, वहू मन खुश हो जाएगा। तुहर बर तुहर पति हे? कोने शैतान कथे ते? एके जनम में कटा गे हो का हो? पति पत्नी के रिश्ता के जनम के होथे? के जनम के? पिक्चर वाला मन गाना बनाइस, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मरता ये रावण, प्रभु लेता जन्म दोबारा। जन्म मरण के भेद को किसी ने नहीं जाना, किसी ने नहीं जाना। ओ, जन्म मरण के भेद को किसी ने नहीं जाना, किसी ने नहीं जाना। बोलिए शंकर भगवान के जय हो। तुहर बर तुहर पति देवता हे, तुमन ह पति के सेवा करे, तहु पति के पूजा कते बाजी कर। नी जमे गा इसने। अब्बड़ दिन तुहर करा बहुत दिन के बाद आए हो, बड़ा आनंद आय रतिस कथा। काय करबे? सबो काजे के लहान हे तइसे लाग। हाँ। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। जय हो। तुहर बर तुहर पति ह देवता हे। एती ल देखो न बात। ओकरे पाय के ना, कोनो आरती में नी लिखाय हे। आरती में कोनो नारी के नाम नहीं लिखा है, नहीं देखो ना। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, नर लगी। श्री शंभू जी की आरती जो कोई नर गावे, गंगा मैया की आरती जो कोई, बोलो ना, जो कोई नर गावे, नर लगी। ये कोनो आरती में कहे वो, बजरंग बली की आरती जो कोई नारी गावे, ऐसे कहिस का? नी कहा, काबर तुमन पति के सेवा करे त रघुपति के पूजा काट डारे हो। हैं? रामायण में घलक कई जगह देख ले, कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। नरेच लगी। कलजुग केवल नाम अधारा, सुमरि सुमरि नर, कोन ला? नर ला। ना? आहा, प्रेम से बोले शंकर भगवान के जय हो। तुमन सगई होथे तब ले अपन पति मान लेथो, सगई बर मेहंदी हाथ में लगाथे ना, तभो मेहंदी रचइया ल कथो, अरे मेहंदी से लिख गोरे हाथ पे मेरे, तू मेरे बलमा। पति जी बर, वो समय ले पति मान लेथे। कई ठक हे, गंगा मैया में जब तक के पानी रहे, मेरे सजना तेरी जिंदगानी रहे। पति जी बर। अउ कई ठक हे, अच्छा हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है। ये मन खुश हो जाएगा। त इकर मन के पति हे, अउ तुहर मन के पति हावे नहीं जी? तुहरो पति हावे कि नहीं? तुहरो पति हे, मोरो पति हे। कोन हरे? ओ हरे चराचर पति, उमापति, रमापति, कैलाशपति, रघुपति, गणपति, ए हमर पति ए। जइसे ए मन ह अपन पति के साथ में दुर्व्यवहार करही, त घोर नरक तक के कल्प में वास करही। अउ हमन हिंदू समाज, सनातनी समाज, पति से अपन पति रघुपति हरे, एकर से हमन दुर्व्यवहार करबो, या सनातन धर्म को छोड़ करके रोटी के लालच, बेटी के लालच या संपत्ति के लालच में यदि हम लोग धर्म परिवर्तन कराते हैं या करते हैं, तो हमर पति हमर बर रुष्ट हो जाही। कभी कल्प में भी मनुष्य जन्म नहीं मिलेगा, सनातन के घर में जन्म नहीं मिलेगा। जब भी जन्म मिलेगा, कीड़ा मकोड़ा बनकर ही रेंगते रहेंगे, रेंगते रहेंगे। इसलिए मैं निवेदन करता हूँ मेरे सनातनी भाई बंधुओं से, कभी भी धर्म परिवर्तन मत कराना, कभी भी धर्म परिवर्तन मत करना। बढ़िया कहाथस कहिके ताली बजाओ ना। अगर सही बात होही तब भाई, है नी? प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान के जय हो। अब भगवान एक बार फिर से भेजथे कोन ला? अंगद ला। नाम अंगद ए अउ काम ह, काम ओकर नंगा के। बाली के बेटा ए, काबर भेजे हे बाली के बेटा ला? एक बार बाली हे ना, रावण ला खंखोरी में चपके रहिस वो। 6 महीना, एती ल देखो ना, 6 महीना ले खंखोरी में चपके रहिस बाली। अब कइसे 6 महीना ले बिताइस होही, तेला उही जाने भाई रावण। कोनो जगह कहीं मरे रथे ना, गरू गाय कहीं खड़े रथे, ओकर बदबू सका जाथे, आँख ल मूंद के रेंग देबे, रेंगबे नहीं। लेकिन ये पसीने के बदबू बड़ा खतरनाक। अउ 6-6 महीना ले कइसे सेटलमेंट हो रहिस होही, कथों वो रावण ये डहा। एला देखी हुबाहुब बाली कस हावे अंगद, एला देखी तहाँ रावण ला समझ आ जाही, अउ समझ आ जाही। लेकिन एक ठक बात समझ में आ का? हनुमान जी पहिली दूत बन के गे रहिसे, अउ जे बेंदरा मन पहिली लंका में जाए ना, त लंका के धुर्रा छड़ा के आए। एके झन हनुमान जी गे रहिसे, लंका कतको कर राक्षस मन ल मार दिस, ना हुंकार भरिस बजरंग बली, त गर्भ के राक्षस के बच्चा मन तक गिर गे, राक्षसी के बच्चा मन ह, हैं? अशोक वाटिका ल उजाड़ दिस, रावण के बेटा ल मार दिस, लंका ल जला दिस। हनुमान जी नहीं गा? वो झन दूते थे। जल गई सारी की सारी लंका राख हो गई, जल गई सारी की सारी लंका राख हो गई। एला बंद कर दे, कर दे, कर दे, निकाल दे, आवाज। ठीक ना, निकाल दे। किसी ने सोचा भी न था, ऐसी बात हो गई। हमने सोचा भी ना था, ऐसी बात हो गई। जल गई सारी की सारी लंका राख हो गई, जल गई सारी की सारी लंका राख हो गई। किसी ने सोचा भी ना था, ऐसी बात हो गई। किसी ने सोचा भी ना था, ऐसी बात हो गई। किसी ने सोचा भी ना था, ऐसी बात हो गई। किसी ने सोचा भी ना था, ऐसी बात हो गई। ढोलक के बेस ला कम कर। प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान के जय हो। अउ सही में गा, जे बानर ह जाय लंका में, जाके पहिली रावणेच के बेटा ल मार के आय। हनुमान जी गिस, रावण के बेटा मार दिस। अंगद जी घला गिस, रावणेच के बेटा ल मार दिस। लेकिन बात एक ठक हे, जब जब भी यहाँ से कोनो विदेश में गे हे भारत के सपूत ह, तब तब विदेश में खलबली मचा दिस। अभी अभी 2-4 साल पहिले एक झन अउ गे रिहिस गा पाकिस्तान। सुरता करहू कोन ए तेला। एक अकेला गे रिहिस हे, भारत के दबदबा के सामने मोला छोड़ना पड़िस। अउ एके झन तबाही मचा के आ रिहिस हे पाकिस्तान में। हमर भारत के एक झन बेटा गे रिहिस हे। ओ समय गे रिहिस ते हनुमान जी, वो का वाला हे? जवाब आप मन ला देना हे। हनुमान जी गे रिहिस ते का ए? एक तो पूंछ वाला है, एक तो मूंछ वाला है, एक तो पूंछ वाला है, एक तो मूंछ वाला है। एक तो पूंछ वाला है, एक तो मूंछ वाला है। अरे दोनों उड़ करके गए विदेश में, थर थर कपा डाला बैरी को। अजी थर थर कपा डाला बैरी को, भारत का लाला है। अउ एक तो मूंछ वाला है, एक तो पूंछ वाला है, एक तो पूंछ वाला है, एक तो मूंछ वाला है। कोन हरे मूंछ वाला, कोन हरे? चल बताही तेला 51 रुपया, अउ ओला समिति वाला मन दिही, हमर काजे। हैं? एक तो, हाँ, हाँ, अंजनी का लाला है। अब एक, हाँ, ये क्या जवाब है? अभिनंदन, मूछा वाला अभिनंदन। ये लइका बर जोरदार ताली बजाओ, चलो। बहुत सुंदर। एक तो केसरी नंदन है, एक तो है, एक तो केसरी तो वीर अभिनंदन है। एक तो केसरी नंदन, एक तो केसरी नंदन है, तो वीर अभिनंदन। उड़ कर गया दोनों परदेश